अस्य श्रीरुद्रकवचस्तोत्रमहामन्त्रस्य दुर्वासा ऋषिः अनुष्टुप्छन्दः त्र्यम्बकरुद्रो देवता ॐ बीजं ह्रीं शक्तिः क्रों कीलकं मम मनोभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ह्रामित्यादि षड्दीर्घैः षडङ्गन्यासः ध्यानम् शान्तं पद्मसनस्तं शशिधरमकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलवज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षभागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहुतवहं साङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिचं पार्वतीशं नमामि। दुर्वासा उवाच प्रणम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्म प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्र मे जाग्रतः पातु पातु पार्श्वौ हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहिता नेत्रयोस्त्रयम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयो पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वा मोष्टौ पात्वाम्बिकापतिः श्रीकण्ठ पातु मे ग्रीवां बाहुंश्चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यात् स्तनान्तरं नाभिं कटिं न वक्षश्च पातु सर्वमुमापतिः बाहुमध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु सर्वे गात्राणि च याक्रमम् वज्रशक्तिधरं चैव पाशाङ्कुशधरं तदा गण्डशूलधरं नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु पातु माम् शीतोष्णाधदकालेषु तुहिनद्रुमकण्टके निर्मनुष्ये समे मार्गे त्राहि मां वृषभध्वजा इत्रेतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितम् ममाख्यान्तं समानेन भयं विन्दति क्वचित् प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खड्वाङ्गदिव्यास्त्रं
त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमनागमने चैव त्राहि मां भक्तवत्सला त्वं चित्तं त्वं मानसं च त्वं बुद्धिस्त्वं परायणम् कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यदा सदा ज्वरभयं छिन्दि सर्वज्वरभयं छिन्दि ग्रहभयं छिन्दि सर्वशत्रुं निवार्यापि सर्वव्याधिनिवारकम् अस्य रुद्रलोकं च गच्छति श्रीरुद्रलोकं च गच्छत्यो नम इति। अस्य श्रीरुद्रकवचस्तोत्रमहामन्त्रस्य दुर्वासा ऋषिः अनुष्टुप् छन्दः त्र्यम्बकरुद्रो देवता ॐ बीजं ह्रीं शक्तिः क्रों कीलकं मम मनोभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ह्रामित्यादि षड्दीर्घैः षडङ्गन्यासः ध्यानम् शान्तं पद्मसनस्तं शशिधरमकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलवज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षभागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहुतवहं साङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिचं पार्वतीशं नमामि। दुर्वासा उवाच प्रणम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुम् रुद्रवर्म प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्र मे जाग्रतः पातु पातु पार्श्वौ हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहिता नेत्रयोस्त्रयम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयो पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वा मोष्टौ पात्वाम्बिकापतिः श्रीकण्ठ पातु मे ग्रीवां बाहुंश्चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यात्स्तनान्तरं नाभिं कटिं नवक्षश्च पातु सर्वमुमापतिः बाहुमध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु सर्वे गात्राणि च याक्रमम् वज्रशक्तिधरं चैव पाशाङ्कुशधरं तदा गण्डशूलधरं नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु पातु माम् शीतोष्णाधदकालेषु तुहिनद्रुमकण्टके निर्मनुष्ये समे मार्गे
त्राहि मां वृषभध्वजा इत्रेतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितम् ममाख्यान्तं समानेन भयं विन्दति क्वचित् प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तका पाशं खड्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमनागमने चैव त्राहि मां भक्तवत्सला त्वं चित्तं त्वं मानसं च त्वं बुद्धिस्त्वं परायणम् कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यदा सदा ज्वरभयं छिन्दि सर्वज्वरभयं छिन्दि ग्रहभयं छिन्दि सर्वशत्रुं निवार्यापि सर्वव्याधिनिवारकम् अस्य रुद्रलोकं च गच्छति श्रीरुद्रलोकं च गच्छत्यो नम इति अस्य श्रीरुद्रकवचस्तोत्रमहामन्त्रस्य दुर्वासा ऋषिः अनुष्टुप् छन्दः त्र्यम्बकरुद्रो देवता ॐ बीजं ह्रीं शक्तिः क्रों कीलकं मम मनोभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ह्रामित्यादि षड्दीर्घैः षडङ्गन्यासः ध्यानम् शान्तं पद्मसनस्तं शशिधरमकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलवज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षवागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहुतवहं साङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिचं पार्वतीशं नमामि दुर्वासा उवाच प्रणम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुम् रुद्रवर्म प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्र मे जाग्रतः पातु पातु पार्श्वौ हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहिता नेत्रयोस्त्रयम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयो पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वा मोष्टौ पात्वाम्बिकापतिः श्रीकण्ठ पातु मे ग्रीवां
बाहुंश्चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यात्स्तनान्तरं नाभिं कटिं न वक्षश्च पातु सर्वमुमापतिः बाहुमध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु सर्वे गात्राणि च याक्रमम् वज्रशक्तिधरं चैव पाशाङ्कुशधरं तदा गण्डशूलधरं नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु पातु माम् शीतोष्णाधदकालेषु दुहिनद्रुमकण्टके निर्मनुष्ये समे मार्गे त्राहि मां वृषभध्वजा इत्रेतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितम् ममाख्यान्तं समानेन भयं विन्दति क्वचित् प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खड्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमनागमने चैव त्राहि मां भक्तवत्सला त्वं चित्तं त्वं मानसं च त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यदा सदा ज्वरभयं छिन्दि सर्वज्वरभयं छिन्दि ग्रहभयं छिन्दि सर्वशत्रुं निवार्यापि सर्वव्याधिनिवारकम् अस्य रुद्रलोकं च गच्छति श्रीरुद्रलोकं च गच्छत्यो नमयिति इति श्रीस्कान्दपुराणे दुर्वासः प्रोक्तं श्रीरुद्रकवचं सम्पूर्णम्।